अब हम श्रोता के फेर में पड़ जाते हैं। हाँ जी सही बात। अब पब्लिक के फेरा में नहीं रहे के श्रोता का फेर में रह गए। अब श्रोता और ना देखो तो अपने में गा ले अपने में बजा ले तो ना होई ना जी बाप हो बाप। आज विकास भैया के तरफ से बहुत कलाकार लोग आइल बा। सही एक से एक कलाकार। चलो एगो गीत बना चलो दे तनी गीत माइनर तनी दिखाई ज्योति तोर नावे हम जीवन भजे हुआ जाए। एगो गाना सुन ले हो कब सब है नामे ही करेड़ा और गाना के एगो नौजवान के फरमाइश बाकी ढेर मत भूमिका बनाई हो। अच्छा चापू बाबा ए बाबा एगो गीत गा देब ओकर बाद बैठो जी तो ठीक है बा। तब कि आज हो पहिला मिलना वाह वाह ई गाई की शॉर्ट सॉन्ग सुनाई ये गाई मारे तो हम चाहो हाँ जी कि मंच छोट नहीं खे ना मंच पर एगो तो साउंड वाला तना ना व्यवस्था लगोले बड़े कि आधा भीड़ धले बड़े। सही बात ओकर बाद आदमी बड़े हाँ जी तो रौरा रेस्ट कोली रौरा के हम बुला ले। हाँ जी सही बात। तार मन बा हम जानो तनी तू बैठो अब बैठो मनोज तू बैठ जा दू आदमी रह तोर मन बा काई गाना पना छे तू चल जा जखनी भैया भी लड़की के शादी भइल बा। हाँ जी एक करणवीर बाबू आए हाय गोलू का हालत में दुख हो जाला कह तारी का हो कि आज हो पहिला मिलना क्या बात है मिलल सजनी के अरे सजना जिया जिया हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान हो खदी भावो तो लोगों की बैठले रह जाइए लड़की को हतिया की आज राजा जी के बोलवे में जवान हो खदी आज राजा जी के बोले में आज जवान हो खेली राजा जी के बोले में जवान हो खेली राजा जी के बोले में जवान हो खेली हमारे कबो कबो अपने आप को हंसी बरेला ई का है कि यूट्यूब के चलते हाँ जी हमारे कोनो कोनो गाना बिना मतलब के वायरल हो जाला। सही बात। लाज लगेला गाना भाई लोग सुनने हुए अरे बंगला गाड़ी झुमके कंगना सबने गाड़ी झुमके कंगना सब तेरे ना उसको सजना आज लगी उसकी यौवन को आज लगी उसकी यौवन को दिल मत देना मेरे सौतन को दिल मत देना मेरे सौतन को तेरे राजा जी के बोले में जवान हो गई तेरे राजा जी के बोले जवान हो गई। भाई हमारे अनिश यादव जी बहुत बहुत सम्मान करेले हैं जिला में सही बात। बार बार प्रणाम करो कमे कमे कहे के बा। लड़की को हते हैं ज्योति का हो सिमरन हाँ जी